ऐसन जी बतावा बुढ़ावा कहता मुआना के हमरा के बियाड़ा पर खाना ना पहुँचैलू बहुत सारो पतो तो घरे आके ऐसा लात मारम की बिया जइबू बतावा ऐसे केहू के सास ससुर गाड़ी देवेला। हम कहनी के बाबूजी हमार चले के मन नहीं कि कर पेट दुखाता तो कहता तो गाला बुड़कुटा ना ससुर बा कहता कि तू ही एगो बियाहे वाला बाड़ू खाना लेके तारा आवे के बा। अयो माई मुआना खेती करते लगता हमरे खाती हम कहत रहे कि हमरा के नैयर पर ओए बाबू अरे बाबू अरे बेटा अरे बाबू रे माई आयो बेटावा अरे बाबू रे माई आयो भगवान आयो दादा आयो माई अरे नदिया मुआना बुढ़ावा मर जो कइले आई या भगवान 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 सावा पतो है अब ले खाना लेके ना कले नहीं के रे खाना लेके टाइम से आज रे बियाड़ा तनी हम पटावत है कि बियाड़ा का ले लगिया से एकरा में रोपनी में पानी करे के है आई अब ले आइल ना लेके खाना दिमाग दम हेंगिया देलस कबे के छपटा था यहाँ पे होहर पानी कैनी खेत में आ तिल बियाड़ा में तनकी सोचनी कि एकरा के पानी तनकी दे दे यहाँ पे कम तनकी पनिया सूख गइल बा आई ताकत 2-3 घंटा ले पार हो गई अब ले आइल नहीं का करत है वो हरिया एक माई के चलत है ना अगर आवत है तो मारब लठिया ले पसर जे वही तरह बेगनिया अब समझत ना है हमारा कि कैसन आदमी हम हैं इनकरे एगो लड़का होके के बा प्रिया हमनी के रहे पेट में कितनो लड़का होके के रही काम धाम सब कुछ करता है आज के पतो है आइल वैसे तो तनकी लड़का का होके के बा हमार हैसे ना होई तो वैसे ना होई तो कोनो काम ना होई तो दर्द होता ही होता अरे काम ना करबू तैसा ही मिली खाए के तनकी कष्ट होला जितने कष्ट होला उतने सही रहेला शरीर तनी स्वस्थ रहेला तो ई बिया तो ई पतो बहुत जंग चोटिल बिया कोनो भी काम कर ना खाना लिया में एक आफत विपत होता डटले बानी तनी भरपूर जना तक गुस्साइल बिया का यही से लेट कइले बिया अच्छा पानी लाग गइल त निमन हो गइल 2 रुपया भेटैबो करी आए अबे त 250 पर पावत न 10 दिन जही र पानी जा फिर 300 पक दियो सा घर के तेल खर्चा चलिए जाई हमरा से लेकिन बुझात नहीं के ठेकेदारवा की हर गोइल बाटे दादा ई तो फिरिंगी बुढ़ा के पतोहिया हिया दीदी जी मोई बच्चा खाना बाटे ए बताओ ये दादा इहो पतो के खूब शासन बाटे छुगी पोहा बाबू दीदी जी उठ आई बेटा कोजी जब ऐसा हालात रहल त हम ले रही आराम से जब ऐसा हालात बा तो जरूरी बा खेत पर खाना लेके गई ले आए ए छोटा को हमार जानते बाड़ू ससुरा कितना दोगला हटे गांजा पी पी के 24 घंटा नशा में रहेला कनिया के बाबूजी हमार पेट दुखाता आज हम खाना लेके ना आइम हम खाना लेके नहीं हमार पेट दुखाए लागल दीदी जी तार लइका भइल हटे ज्यादा हो कनिया अगर लड़की भई रही तो बुढ़ावा बुढ़िया हमरा के जिए ना देत हां त ना छिप काटे न जा कहत रहे कि बियाहे वाला बाड़ी अगर बेटी भी आइली के त धास दे वैसन कुल आदमी के हमार यो सगन काची प्यास लागल बा कनिया पानी पी जानता नी हमरे से ससुर या ससुरा नेट करत रहसन 2 बार त धसनी बात से आज तक सांस ना लेना जा समझा नी ए कनिया ई दुनिया में जन बेटी कर दे तन बेटा नहीं के करत कि लोग बेटी बेटा में छाता कोई के चलता खाना पहुंचा दो ना त हमर बुढ़ावा मुआ गाली हमरा के मन लइका हो गेल पेट में दर्द कबरल बाटे आ ऊपर से खाना के और परल हमके बैठा के तनी बियाड़वा पे दे दो खाली तना पड़ा धली मार साला
खैला बिना जना था कि परान अब निकल जाई। पटा देहनी पूरा पानी तो छन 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 चला था। छन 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 ना चलता। मैं जे पतो बिया गल गचर गचर बात बतिए ले। कहाँ भी आ गए। ई बाबूजी को बात बताई रब ला शर्म ना लगेला। जब पतो के पता बाटे कि 9 महीना के बच्चा पेट में चला ताटे त का जरूरत बाटे खेत पर खाना लेके आई लके? हां मांगल जरूरी बा उर। तू हमर माई औ धमकी देता ऊ हमर पतो के लइका होखे के बात का हो गइल होखे के बात होई ना। सुबास के खेत रोपात रहला ओइ जे हम जात रहनी हम ठेकेदार कहले रहला जाए के ओही जगह पर। अच्छा ठीक है उहे रास्ते से हम जात रहनी बेचारी चारों पावे गिरल भाई लइका कहीं और गिरल बा ऊ कहीं और गिरल भाई खाना कहीं और गिरल बा ली ठुसली खूब का लेके आवे में ओकर लइका हो गेला। हां जी आई बेचारी लेके बैठल बाड़ी होई जे छोड़ा कहाँ भी आओ। अब काका बाबोलू के खेतवा भी बैठल बाड़ी दादा अब हम का जाने कि आजे काल में होखे वाला बा ओके हम डटले बोलनी कहत रहलिए कि पेट दर्द करता है बाबूजी। हां नीमन नात बनी हमरा आगे ठीक ना कहत रहली कि कैसन बा अरे माई मन नहीं के करत के अकेला हम चल फिर सकी ना। बताओ माई ले कहत रही माई विदाई करा ले ई तो गलवा कोनो हमरा की विदाई ना होके दे ना सा। अरे माई ए दीदी जी देखिए यार बुढ़वा गन ससुर जी बतावे करना चाहिए पहले एक नहीं हमर पूरा दर्द है। ऐसे चिल्लात नहीं हमरा के बतैले ना रने बाबूजी मन नहीं के करत का कहतनी भोसाड़ी छिनारी कुल गाड़ी दे काय ना काय दे वो साड़ी छिनारी कहे ना ये बुढ़ो तेरे लाज ना लगेला पतो की सब गाड़ी देला याय आ समाज में जब फैसला फरिया तो चल जाला बैठ जाला वही कुल में हमके सिखाइबू 4 दिन के सिखाइबू वाले 4 दिन के बानी तका से रवा से ज्यादा हमर ज्ञान बाटे ना समझा नी हमारे आगे कनिया उमरिया में हटे गु पर ढेला मरबू तो अपने परी बोल भी रे गु पर देखा दिमाग सही लाकल हम छोड़ देत हई का समाज के मन पोता भइल बाटे हम कहा ए बुढ़वा के का चिंता बा पोता हो के चाहे पोती होगा। अच्छा चल हमरा घर छोड़ दे। का रुकी जी कहाँ जात हई चल के हमसे माका था हम के लागल भागे अभी खुनी तो का करता रुपवा देगी बुढ़ाऊ। अच्छा ठीक बा। जाके बाजार से गड़ी किशमिश छोड़ा बादाम हमरा के हलवा कबो जिंदगी में ना मिली दाल भात मिल गया जाने ढेर का ये इतना कंजूस समाज है बुढ़ावा। बोल भी रे अभी बोल भी मुआ बा तो तुलसी गंगा जल ना डालब तू देख लिया। 5 बीघा के रवा खेती करे ना और नून तेल घर में रवा सब खाने जा तू ही देखे आइल बालू कि नून का दे कहत रहली? ऐसा ही हमने के जिया तन जा हमने के का कहत रहली? हवा रावले ना पतो ये कह के गइली ह आज के पतो अन के ना केतनो भर देबू ना आजकल के पता नहीं कि कैसे सहतरी ना तो दूसर पतो रही ना तो केस कर दी के दूसर पतो रही तो केस ना सुधर जाई निक निक जाना सुधर केस जाई केस अब कहीं ना चोली नहीं के फारे वाला समय राउर समझा नी ए कनिया तने हमरे घरे पहुंचा दो। हां हां पहुंचा दी दीदी जी बाप रे बाप ई केतना मुंह लड़ावत हिया रे दादा आए 4 दिन के कनिया आइल बिया मार खूब मुंह पर मुंह लड़ावत हिया अबे समझत ना हुआ मैं पाला अबे हमारा कहाँ पड़ल हूँ इहो बात सही कहत रही हो आखिर लइका ओकरा ओके करत उचित भी नहीं के खेते खरियाने आवे के वो हमारे से गलती हो गेला चल पतोया के देखे के